उहा दिल। न मक्तल हुई दिल, न खंजर हुई दिल, न फातिह जो बेड़ो, न संगर हुई दिल, न कातिल, न बागी, न काफर हुई दिल, हकीकत में कंहिंजी ही गागर हुई दिल। नज़म जे लिखण ला कागर हुई दिल, ही मजदूर बालक, ही शायर हुई दिल। वफ़ा जे सफ़र जी मुसाफ़िर हुई दिल, कंहिं पोपट ते वेही घुमणी घुरियुसि थे। थकल चंड मेरो चुमणी घुरियुसि थे, पखियुनि जे ॿखनि में सुम्हणी घुरियुसि थे, फजर जो कोयल खे ॿुधणी घुरियुसि थे। उहा दिल त हीअं हुई कूंजड़ीअ जो, उहा दिल त हीअं हुई कूंजड़ीअ जो। उन्हीअ खे अव्हां जे नसाबनि वलोड़ियो, मकारी खे ओढियल किताबनि झंझोड़ियो, सलीबनि झंझोड़ियो, अताबनि झंझोड़ियो, निज़ामनि जी निफ़रत ग़लाज़त निहोड़ियो। उन्हीअ नेठि वरची सदियुनि खे परोड़ियो, जुनूनी धमालुनि जंगियुनि खे परोड़ियो, कथा खे परोड़ियो, दगा खे परोड़ियो, धर्म खे, मज़हब खे, ख़ुदा खे परोड़ियो। नओं इश्क़ पाए निगाहुनि खे सम्झो, ग़ुलामी खे ॼातो, हुगान खे सम्झो। उहा दिल त तब्दील थी वई तड़प में, उहा दिल त थी वई ही धरती सॼी आ। न गिरजा, न हुजरो, न को बुत सुञाणे, न दड़को, न धोको, न को गुत सुञाणे। उहा दिल त कंहिंजे पघर जो फुड़ो आ, उहा दिल त नीरनि गुलनि जी चुनी आ, उहा दिल त वेढ़नि गसनि जी मिटी आ। उहा दिल त हाणे असांजी बि नाहे, उहा दिल त हाणे फ़क़ति इश्क़ आहे, रुगो इश्क़ आहे, रुगो इश्क़ आहे, रुगो इश्क़ आहे।